तुम्हारे काया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे सर्वकार्येषु सर्वदा। जौन गीत के फरमाइश बा भजन के रूप में एक लाइन गा देते हैं। एगो गाना गौनी हम सब कोई प्यार दुलार देहलो और पता नहीं कि के सुन ले बा के नहीं के सुन ले जबरदस्ती हम ना कहब के सुन ले बड़ा के ना कि जलवे में भइल जे का हर जन्मवा सुन ले हो खबर। अब जे सुन ले हाथ उठा के हल्ला कर दे हर जातो जी के नाम जातो जी के नाम जातो जी के नाम जलवे में भइल जेकर जन्म सुनले हो खबर जातो जी के मामा मामा बड़ भाई हमारे ओम प्रकाश यादव जी हमने सब कोई के बड़ भाई प्रमोद भैया के बड़ भाई के तरफ से आशीर्वाद बा हमरा हाथ में हजारों हजार रुपया आगे यही में गौनी कि मुझे ठीक करेला फुटानिया सारो पैसा देते आ कहाँ डाला तड़ी हो देख ले आगा बा आगा बा आगे इस गाना का अंतिम लाइन क्या कि दुष्ट राग सड़िया खींचा बात कन्हैया जी के बात विकास बाबू हमारे बैठल बड़े कि दुष्ट राग सड़िया खींचा अरे रखले आई नारी के
कंस रहे जेकर मामा सुनले हो खबर दूसरा गाना लो। सही बात है कि चंदा मामा रे आवो हर पर बना दिया किनारे आवो हो चंदा परोजन लगी थोके जोन परोजन है हां हां ए चंदा हर आवना अंगना एक बहुत अच्छी गायिका आई है। क्या बात है आलिशा यादव। मैं चाहता हूं कि तुम मेरे भैया के साथ तुम थोड़ा बहुत गा लेना, मेरे बड़े के साथ तुम गा लेना। कि चंदा मामा रे आवा हर पर बना दिया किनारे वो चंदा मामा पेलो ए चंदा हरे अवना अंगनावा के ए चंदा हरे अवना अंगनावा पीछे कन्हैया हमरो खेलता डिक्की नहीं हिलावे के नाचे के भाव छै। हां गुमटी नहीं डोलावे के हमरा जोरे आलो छपरैया जिला हाय दैया क्लास कराओ हमको जिया भौजी जिया हेने आओ। नाचने में कोई बहुत बड़ी कला नहीं है। जिया हो चंदन में जैसन गाना हो वैसन नाच होके के चाहिए। देख भाई हमने के गाँव निहार है जा हाय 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 लोग बैठ के सुनी रात भर पे एबे गाना बजाने बरिसा भगवान ठेहू भर बरिसा। हां तो ई भाव के कर हो। अभी के दौर में सिस्टम हो गइल बा केकर भाव है कि कोनो शुभ काम होता अरे कौन है रे केहू के घर में नया पतो उतरल होखे केहू के गृह प्रवेश होखे तो जानता रहो केहू के घर में बेटा भइल होखे बेटी भइल होखे तो आजकल के सिस्टम हो गए कि सबसे पहले नचनिया होता है। कतनो हिट ब्यास बोला लो आ मंच पर नचनिया नहीं खीसो तो लोग जानतर का कही मारो इनके गाँव नहीं जमत मार बड़हरिया रे खत्म बड़े से गावे होत रे। लेकिन ए बबुआ आज से 40 वर्ष पहले जानतर के आवे कोनो शुभ काम होखे मार डाला रे बा घटना सकदम शरीर भइल बा आईबू के फोन नंबर दे दू। अरे लौंडा आ लौंडा वसत गावस नाचस का हेने अब लाइन में लाग दू गो गाना होके लेकिन जानदार होके केगा सारा लौंडा आगे करो। अरे सट रे पाजरा आ नाच कैसे होके कैसे फिर हंसबू मारेंगे खैनी हेने अब समय मत पास कर गाना होके कि चंदा मामा रे चंदा हटाओ ना के हो माने ये जगह लौकता ए सखी होने डलता जाता फायदा होता हमरा में का फायदा हो रे सखी
हाय नया खोजवाइल बिया कौना जिला के ई वैशाली के हिया ए मने फेरम बड़े कैमरा में फूलल फूलल आ जाओ ये फेरम बड़ा जरूर ए प्रमोद डाला तो दोनों तरफ डाला भाई सिस्टम हो जाओ ई का है हेने होने काहे के भाई हे में डालो ना बबाली भाई कि चंदा भाई देखा हमर हित हवे आओ कुछ दान पुण्य कर दो कि चंदा मामा रे में नाचे कैसे ए चंदा है ना पीछे हरे बनाया गानावा के बीचे ललनवा हमरो रोत जैसे रोज आवेलू तू मेरे सुनी के आई सोहर हो गई एगो अंतिम गाना गाओ तनी फिर प्रमोद भैया काजी तने हमरो मन से गावे तो सब भाई कबे ले बैठल बनी पसीना में हो हमरा मन से एगो हो जाए आजकल के गीत में नहीं का हो गए आजकल गाना घोप दे मुआ दे पोंछ दे कबार दे सलाई से खोल दे मुआ के पटक दे एगो औरी आइल है धनक जाता कि आज भर ढील दो आजोन बचल बचे माल जौन नहीं भूल दो बाबू ऐसे नहीं खे आज भर ढील दो नरमुंडा के मुड़ी छील